यं गन्धपुष्पफलान्वितं सहिरण्यवदधाम्यर्घ्यं गुरुवाण परमेश्वर महारुद्राय नमः सदाशिवाय नमः। गुरुवाण परमेश्वर मुखम मुझे आचमनीजलम समर्पयामि। ત્યાર પછી ભગવાનને સ્નાન માટે જળ અર્પણ કરજો। ગંગે ચ યમુને ચૈવ ગોદાવરી સરસ્વતી નર્મદે સિંધુ કાવેરી જલેસ્મિन् સન્નિધિં ગુરું વિશ્વ સંસ્કૃતવ્यै નમઃ। શ્રદ્ધાપૂર્વક ગંધોદક સ્નાનમ मलयातल सम्भूतं चन्दनागरुकेशरं चन्दनं च मया दत्तो। गुरुवाण परमेश्वर श्रद्धापूर्वक गन्धोदक स्नानं समर्पयामि। गन्धोदक स्नानानन्तरं ऊर्ध्वर्धन स्नानम् अर्पयिष्यामि। ऊर्ध्वर्धन स्नानानन्तरं मुखं मध्ये सर्वाङ्गे स्नाने जलं समर्पयामि।